धार्मिक ज्याय् होम वा यज्ञया तःधंगु महत्व दु। परापूर्वकालंनिसें रोग व्याधि विघ्न तापाकेत होम वा यज्ञ याइगु खँ झीसं न्यना वया खनाच्वना। थुकथंया हे नियमित रूपं होम जुइगु छगू महत्वं जाःगु थाय् यलया अगिमथ वा अग्निशाला। अग्निशालाया उद्देश्य हे सस्त नं जय जुइमा धइगु उद्देश्य जुइ। अग्निशाला थुकुनय् धकाः चाहिँ नि धइगु चाहिँ मरु होला। तर अय्‌जूसां नं कलिगताब्द 3500 वर्ष न्ह्यः धकाः धइतःगु दु। व अय् धाःबखतय् थौंकन्हय् 2500 दँ दत का। व हिसाबं आः थन अग्निशाला गय् जुयाः दत धइगु विषयलय् न्हापा नं अग्निशाला मरु मखु, दु, थन मखु। विशालनगर, हारिगाउँ नं धाःगु दु। हारिगाउँलय् थ्व अग्निशाला अन का न्हापा। अले अन च्वंपिं जःलाखःलातय्‌सं अन यज्ञशाला फोहोर यात हं। छकः मखु, निकः मखु, यक्व हे जुसेंलि आः थ्व थासय् च्वने मजिल। थन च्वंपिं थ्व यज्ञशाला मयःगु जुल खनी। आः मेथाय् चाहिँ नि च्वंवनेगु, मेथाय् अग्निशाला दय्‌केगु धइगु बिचारं भाजुपिं खुखलः थन चाहिँ नि बिज्यात का थ्व थासय्। थ्व थासय् बिज्याःगु बखतय् अथवा थ्व आः दइच्वंगु अग्निशालाय् चाहिँ थ्यंकः बिज्यात। व थासय् बाय् च्वंगु का। बाय् च्वंगु बखतय् इमि तुतां चुया वःगु दु। व तुतां चाहिँ नि गारय् यात। तुतां गारय् यासेंलि कन्हय् खुन्हु सुथय् दना वःगु बखतय् तुतांलय् चाहिँ नि चुलि वल, वयाच्वन। ओहो, थ्व थाय् ला भिंगु थाय् जुयाच्वन खनी, स्व तुतां हे चुलि वः थन धयाः अले थन थ्व थाय् भिंगु थाय् धकाः खोज तलास याःगु बखतय् थन नदी नं, स्वंगू नदी चाहिँ नि दुगु चाहिँ नि जुयाच्वन। बागमती, प्रभावती, रुद्रमती स्वंगू दयाच्वन। बागमती धइगु आः थौंकन्हय् दक्षिणपाखे लात थ्व थासं। प्रभावती धइगु नखु खोला झी बागमती उत्तरपाखे लात, प्रभावती धइगु नखु खोला झी दक्षिणपाखे लात। रुद्रमती धइगु क्वं थाहां वयाच्वंगु नदी। थ्व स्वंगू चाहिँ नि संगम नं थ्व हे थाय् जूगुलिं यानाः थन थ्व पवित्र थाय् खः धकाः थ्व थासय् यज्ञ, विशेष थनया मेला माघे संक्रान्ति खः। माघे संक्रान्ति घ्यःचाकु संल्हु धाइ। घ्यःचाकु संल्हु थनया चाहिँ नि मुख्य मेला हे खः। व छाय्‌लय् धाःसा घ्यःचाकु संल्हु खुन्हु त्रिवेणी स्नान यायेगु, अले अग्निशालाया चाहिँ दर्शन यायेगु धइगु धयातःगु दु का। अय्‌जूगुलिं थ्व थाय् त्रिवेणी नं खः। न्हाचः धायेधुन झी नखु खोला प्रभावती, बागमती, रुद्रमती, थ्व स्वंगू तीर्थ दुगु थाय्‌यात भिंगु तीर्थ थाय् धाइ। अय्‌जूगुलिं थ्व संल्हु खुन्हु, घ्यःचाकु संल्हु खुन्हु थन मेला लगे जुइ। थन चाहिँ नि होम इत्यादि याः वइपिं नं यक्व हे वइ, दान याइपिं नं यक्व हे वइ थन। दान धयाः चाहिँ नि सिरा दान थन चल्ति दु। थथे चाहिँ नि माघे संक्रान्ति हे छगू चाहिँ नि तःधंगु थनया मेला खः। कार्तिक शुक्ल पूर्णिमा, सकिमिला पुन्हि धाइगु दु। सकिमिला पुन्हि खुन्हु थन वर्षबन्धन जुइ। अथवा वया चाहिँ नि बुन्हि, थ्व अग्निशाला स्थापना जूगु दिं बुन्हि जूगुलिं उखुन्हु नं थन छगू मेला थें जुइ। अथवा थन पुजाआजा विशेष थन कर्म यायेगु दु बुन्हिलय्, व बुन्हि खुन्हु थन अथे जुइ। थन छु धाःसा मज्यू मज्यू सामान नं थन वइगु। द्यःयात पुजा धकाः वइ, समय तयाः नं वइगु। थन समय चले मजू। 2 बजीसम्म चले याइ थन। 2 बजी धाइ, 2 बजी चले जू। अले ब्रीही धकाः धइगु दु। व ब्रीहीलय् चाहिँ आः थन गुता विवरण दु का। अले व ब्रीहीलय् खास यानाः झी चरु दय्केगु धाइ। चरुइत हाम्वः माः, तछु माः, आख्यः माः, अले घ्यः माः। थ्व चाहिँ मिले यानाः चरु दय्के माः। अले मेगु छु धाःसा नवग्रहया होम न्हाचः धयाथें तुं, थ्व कैगु तयेगु, तछ्व, वा, झी हाकुमुस्या, ग्वःमाय्, ग्वःमू थथे थथे तयेगु। व नवग्रह चाहिँ शान्ति यायेगु लागि ग्रह अनुसारं जुइगु। आः सूर्ययात स्वांवा माः, स्वांवा। स्वां वंमाः। थथे अलग अलग दु, छम्ह छम्ह ग्रहया अलग अलग किसिमं नं थन चाहिँ नि होमया सामान चाहिँ नि थ्व हे। मेगु चाहिँ नि सामान थन, आः थन छगू मुख्य चाहिँ नि पिने तुं दु का थ्व हे पि। थनित लः वया तुंया कायेमाः। तुं सफा याये बखतय् खाल्से तुं धइगु दु। खाल्से तुंलय् अथवा प्यन्हु चाहिँ नि खाल्से तुंलय् काः वनी। अले लिपा हानं थ्व हे तुं ठीक काइ। थ्व तुं, थ्व दुने लः वया तुंया माः। आः थ्व थन च्वनीम्ह अग्निहोत्री, मूल अग्निहोत्री धाइ। व अग्निहोत्री जुइम्ह अग्निहोत्रानी अथवा बाज्या बज्यै निम्हं दयेमाः। बाज्या बज्यै निम्हं नं दयेमाः। व बाज्या बज्यै निम्हय् नं बज्यै जुइम्ह महिनावारी चाहिँ त्वःतूम्ह अथवा थीमत्यः जुइ मजुइ धुंकूम्ह अज्याःम्ह चाहिँ जुइमाः। इमिसं थन वानप्रस्थ धर्म अनुसार थन कर्म चाहिँ यायेमाः। छपाः लासाय् च्वने मज्यू पिने। आः दुने देय्‌थाय् पुजा याइबलय् नापं च्वनी। अले देय्‌थासं पुजा पिहां वये धुन ला अथवा अग्निशालां पिहां वये धुन ला छपाः लासाय् च्वने मज्यू। थथे अले न्हि छचाः जक भोजन जुइमाः। अमय् नये मज्यू। शुद्ध भोजन चाहिँ जुयाच्वनी चाहिँ नि, सुनानं चाहिँ नि दय्‌कूगु चाहिँ नि पाक चाहिँ नि मिले मजू। थःथम्हं चाहिँ नि अथवा व नियम अनुसारं च्वनाच्वंपिनिगु पाखें भोजन यानाच्वनी चाहिँ नि, मेपिनिगु ल्हातं चाहिँ नि भोजन चाहिँ नि याइ मखु। सिद्ध लासा न्हाचः पञ्चाग्नि चाहिँ नि पिकायेमाः। पञ्चाग्नि पिकयाः स्थापना यायेगु। आः उके चाहिँ नि मिसिगु चाहिँ नि शान्ति यायेमाः। मिसिगु का, मिसिगु धइगु हे छगू चाहिँ नि बांमलाःगु जुल। अय्‌जूगुलिं शान्ति यायेमाः। शान्ति यायेमाःगु कारण व हे नि। शान्ति यानाः पञ्चाग्नि हानं स्थापना यानाबी। आः थन विशेष च्वले धाःसा थुके स्वयेबलय् पिने छुं नं मरु, यज्ञशाला छगू जक हे खनी। दुने चाहिँ नि व्यवस्था यायेगु सिंया सामान यक्व हे माः। सिंया सामान त। व सिंया सामान थौंकन्हय् दय्‌कीपिं मनू हे मरु। छाय् गथे धाःगु खः अथे यानाः बुट्टा कीमाः। उके ज्याला खर्च जक हे 17-18 हजार का, ज्याला खर्च जक हे। अले उके चाहिँ नि सिँ माल का, सिँ नं लालाल मज्यू, खयर माः। खयरया सिँ माः, व खयर सिँ माल त थाकु थौंकन्हय्। अथवा जात जातया सिँ मखु कि खयर हे सिँ माः। थथे सिँया खर्च जक हे अथे चाहिँ नि वं, ज्याला सिँ याये बखतय् झन्डै 50-60 हजार उके खर्च। आः व यज्ञशाला दय्‌के माल। यज्ञशाला दय्‌केगु नं नियम त दु। थौं स्वत दंसा नित पिया थकेगु, छत बाकि याना तयेगु। अय् यानाः दना यंके माः। यज्ञशाला दय्‌केगु नं अय् यानाः दय्‌के माः। अय् याये बखतय् उके टाइम नं लगे जू। थन छुं आयस्ता मरु। आयस्ता छुं हे मरु थन। आयस्ता धइगु छु धाःसा श्रद्धालु भक्तजनत। श्रद्धालुतय् हे इच्छां थ्व चले जुयाच्वंगु, इमिगु हे मनसायं नं थ्व चले जुयाच्वंगु दु। न्हापा स्वयाः बढे नं जुयाच्वंगु दु। न्हापा स्वयाः थन बाज्यापिं अप्वः च्वने नं माःगु दु आः। छाय् अप्वःसिनं नं थन थज्याःगु थाय् भिंगु थाय् खः, थ्व महत्त्वपूर्ण थाय् धकाः सिल। बाज्यापिं नं थन न्हापा छम्हय्‌सिनं जक होम याःसा गात, आः प्यम्ह न्याम्हय्‌सिनं यायेमाः। सन्चरबार, मंगलबार थ्व थ्व जुइ बखतय् ला झन हुलय् जुइ। आः सकसिगुं नं सहयोग दत धाःसा श्रद्धालु भक्तजनतय्‌त नं थन सुविधा जिमिसं बी फु, बियाच्वनाच्वने। थनया महत्त्वयात सीकाः सकसिनं नं मन तयादी धइगु जिं थ्व हे मनय् तया। अग्निशालाय् दुगु अग्निकुण्ड, विष्णुकुण्ड, ब्रह्मकुण्ड, रुद्रकुण्ड, सभ्यकुण्ड व सूर्यकुण्ड खः। न्हिं निक्वः होम जुइगु थुगु कुण्ड दथुइ दकलय् न्हापां विष्णुकुण्डय् मि च्याकी। अले उगु हे मि मेमेगु कुण्डय् मि च्याकेगु ज्या याइ। अग्निशालाय् दुगु कुण्डय् नीची यायेमाः। लिसें हाचां गाये मज्यूगु हुनिं निगूगु तँय् उगु कुण्डया च्वसं उगु कुण्ड हे बांलुइक दय्कातःगु झीसं खंके फइ।